जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं टीकाराम साहू, रायपुर, छत्तीसगढ़ से आप सब संगवारी मन के दिल से स्वागत करत हौं एनवी शॉपी परिवार, एनवी शॉपी परिवार में। अउ एनवी शॉपी के प्लान दिखाए बर संगवारी हो, आओ आप ला एकर जानकारी देथन। एक जबरदस्त बिजनेस एनवी शॉपी, ये हमर कंपनी के नाम हरे संगवारी हो, NV shoppe sales and marketing private limited, ये हमर कंपनी के नाम हरे, जहां आप मन ला एक अच्छा एक्स्ट्रा इनकम अउ एक्स्ट्रा बेनिफिट देथे कंपनी ह। कंपनी के एक स्लोगन हे कि बोलत कंपनी ह, "Shop with us and change your life", मतलब कि खरीदारी हमर दुकान में करो अउ एकर आप मन अपन लाइफ में चेंजेस करो। ये हरे हमर कंपनी के स्लोगन संगवारी हो। तो आप मन ला आगे ले चलथन। ये हमर कंपनी के एमडी मैडम, डायरेक्टर मीनाक्षी यादव, जे पीजी डिप्लोमा करे हवय, साथ ही साथ एला बाल युवा नारी जागृति मंच में भी एला सम्मानित करे गे हे। दूसरा हमर डायरेक्टर मैडम हे संगीता मैडम, जे ह एक बेहतर कोरियोग्राफर हे अउ यह डांस जैसे सेगमेंट के कोरियोग्राफर करथे। साथ ही साथ हमर एक अउ डायरेक्टर सर हे, आप मन के संदीप चौधरी सर, जो एक बिजनेसमैन हे, अउ ये हरे हमर कंपनी के प्रमोटर मिस्टर अहमद सर, जेन ह 20 साल से ये सब चीज ला देखिस कि आज नेटवर्क मार्केटिंग में आप मन ला का का परेशानी होथे अउ लोगन काबर, का वजह से आगे नहीं बढ़ पावय, ये सब चीज ला ये फेस करे हे। 20 साल के अनुभव हे कंपनी में। एमवे जैसे कंपनी से सर के स्टार्टअप हो रहिस हे, अउ कंपनी में सब चीज ला देखिस कि प्रॉब्लम कामा होथे आदमी मन ला, का वजह से आज बोलथे कंपनी में कि आदमी मन के शुरुआत लेवल में आथे, वो आदमी मन ह पैसा कमाथे अउ बाद वाला मन ह नहीं कमाए। तो हमर एकर वजह से हमर कंपनी के एनवी शॉपी में एक ऐसे प्लान लेके आए हमर सर ह, जेमा आज कोई भी स्तर के आदमी ह एक बहुत अच्छा बिजनेस कर सकथे। एकर अलावा हमर कंपनी ह आठ सेगमेंट में काम करथे संगवारी हो, जेमा पहली एनवी शॉपी, जहां एक आप मन ला एक A to Z product, good morning से गुड नाइट, सब प्रोडक्ट आप मन ला अवेलेबल होही। साथ ही साथ आप मन रॉयल डायमंड, जो आप मन ला बाथरूम के से रिलेटेड पूरा सामान यहाँ पे आप मन ला मिलही। तीसरा सेगमेंट है आप मन के एनवी डिजिटल एडू, जहाँ आप मन न देखे हो लइका मन ला अभी जो पढ़ाई होथे, एजुकेशन होथे, तो ये आप मन के क्षेत्र है, एजुकेशन सेक्टर के क्षेत्र है। साथ ही साथ आप मन ला मिलथे रोड टू बॉलीवुड जैसे सेगमेंट, जेमा आप मन ह मान के चलो आप मन के यहाँ कुछ प्रोग्राम करात हो, तो कोनो सेलिब्रिटी ला बुलाना है तो भी आप मन ह बुला सकत हो ये माध्यम से। साथ ही साथ हमर बच्चा मन में जो टैलेंट होथे, ओला कैसे आगे बढ़ाया जा सकथे, ये पूरा ए टू जेड, जैसे मान के चलो आप बोला एक अच्छा बेस नहीं मिल पाए, कोई सेगमेंट नहीं मिल पाए जेकर से वो आगे नहीं बढ़ सके, तो का करथे कि ओ लइका अपन टैलेंट ला दबा देथे। तो हमर ये रोड टू बॉलीवुड ह ओ लइका के टैलेंट ला निखारही अउ ओला आगे प्रमोट करही अउ बॉलीवुड तक जाके ओला एक रास्ता दिखाही। साथ ही साथ हमर कंपनी में एक digital marketing, the Rubik app करके आप मन के वेबसाइट सेक्टर है, जहां मान के चलो कोई कंपनी के वेबसाइट बनवाथे या अउ कुछ भी करथे, तो वो का है मार्केट से हमर the Rubik app में आप मन ला कम कीमत में आप मन ला वेबसाइट बना के दे देथे। अउ मेरी प्रॉपर्टी एक अउ सेगमेंट है, जेमा आप मन ह सेल कर सकथव प्रॉपर्टी, रेंट में ले सकथव। मान के चलो अपन आसपास में है तो अपन जान पहचान है तो वहाँ से खरीदारी कर लेथन, लेकिन अगर मान के चलो कोई दूसरा सिटी में लेना है तो कहाँ से ढूंढूं? तो एकर वजह से कंपनी का करथे, दोनों पार्टी ला मिला दी अउ यहाँ से आप मन के डील कराही, एकर आप मन ला बेनिफिट दी कंपनी ह। अउ साथ ही साथ आप मन ला अम्बा अचारो पापड़ या ओकर खुद के प्रोडक्ट कंपनी के, जेमा कंपनी ह के जैसे अउ अदर कुछ भी होए, ओला भी शामिल कर सकथन। न्यू वैदिक हर्ब कंपनी के हर्बल प्रोडक्ट बनाए के, लेकिन कंपनी कोनो जगह ऐसे नहीं कहत हे कि आप मन ला हर्बल प्रोडक्ट लेना अनिवार्य है। एकर अलावा अउ सेगमेंट के बात करथन संगवारी हो, तो ये हरे हमर कंपनी के जितना भी डॉक्यूमेंट्स लगथे, ये पूरा डॉक्यूमेंट्स हे। एकर अलावा आप मन ला ले जथन एनवी रॉयल डायमंड के, जैसे आप मन ला बताए हवन, है ना। तो ये मा का है, कंपनी 1995 से चलत, मतलब 25 साल हो गए। ये जानकी दास एंड कंपनी के नाम से 25 साल पुराना कंपनी है, जो आप मन के रनिंग में हवय। दूसरी बात है, हमर कंपनी के विजन और मिशन है 2000 स्टोर ऑल ओवर इंडिया में खोलना, साथ ही साथ आप मन के 10 करोड़ यूजर तैयार करना मात्र 4 साल में। ये हमर कंपनी के मेन विजन हरे। और साथ ही साथ आप मन ला संगवारी हो, हमर कंपनी अभी तो ऑल इंडिया में पहली प्रोवाइड करत है, ओकर बाद आप मन ला विदेश में भी ले जाही। ये अदर अउ जितना भी है संगवारी, ये सब प्रोडक्ट है जो मतलब आप मन ला गुड मॉर्निंग से लेके गुड नाइट तक के सारा प्रोडक्ट प्रोवाइड करत है कंपनी। और ये हमन पहली से चीज ला यूज करत हन। एमा का का है, आप मन के ग्रॉसरी है, फ्रूट वेजिटेबल हेवय, ऑर्गेनिक के प्रोडक्ट हेवय, इलेक्ट्रॉनिक के है, हाउस होल्ड है, पर्सनल केयर है, क्लॉथ हेवय, हेल्थ है, अदर कुछ भी जो भी चीज बिकथे हमर कंपनी ओला बेचही। ये हरे संगवारी हो, जो आप मन ऑल ब्रांड जो उपयोग करत हन हमन पहली से, जेमा आप मन से मान के चलो पार्ले जी, टाटा नमक, घड़ी निरमा, ये सब चीज हमन पहली से उपयोग करत हन, वही सब प्रोडक्ट है। जेमा अभी तक देखो आप मन मार्केट से जो खरीदारी करत हो, आप मन अभी तक अपन आसपास के दुकान से, वो ह तो 1 रुपया के अर्निंग नहीं करा आज आप मन ला। तो हमर ये जो कंपनी है वही सब प्रोडक्ट से अब आप मन ला एक अच्छा इनकम देही। ये हरे हमर कंपनी के मेन प्लान। साथ ही साथ संगवारी हो, दो सेक्टर में कंपनी आवत हे। सबसे पहली ऑनलाइन अउ ऑफलाइन, ये दोनों जगह में जाके देखो, आज सबसे बड़े खरीदारी जो होथे वो ई कॉमर्स मार्केट बोले जाथे, ऑनलाइन खरीदारी, जैसे अमेजॉन, फ्लिपकार्ट, यहाँ पे सामान मंगाना आदमी मन ज़्यादा पसंद करते हैं। अउ ये मन ह अपन खुद के प्रोडक्ट बेचत हे, तो ऐसे तो कुछ भी नहीं है। ये मार्केट के ही प्रोडक्ट ला बेच के आज इतना बड़े बड़े कंपनी स्थापित कर दिस। वही प्रकार से आप मन के ऑफलाइन में जैसे बिग बाजार है, डी मार्ट है, सिटी मॉल है, तो वैसे ही हमर एनवी शॉपी आवत है और ये भी पूरा मार्केट के ही प्रोडक्ट लेके आवत है। और आज देखो, आज एक ही छत के नीचे लोग ज़्यादा ये पसंद करते कि एक ही छत के नीचे जाके खरीदारी करना, एला लोगन ह ज़्यादा पसंद करत हवय। एकर बाद हमर अउ अलग से सर्विस है वेंडर ऐप। वेंडर ऐप में हमन ह संगवारी हो, जैसे कि हमर आसपास के जो भी दुकानदार है, हम ओला भी शामिल कर सकथन। जैसे इलेक्ट्रॉनिक दुकान है, फल फ्रूट के दुकान है, शूज़ के दुकान है, आप मन के सैलून है, आप मन के क्लॉथ स्टोर है, कोनो डॉक्टर है, कोनो वकील है, हर कोई ला हमर ए कंपनी में टाई अप कराए जा सकथे। पिज्जा वाला है, ओला भी हमन शामिल करा सकथन। हर कोई ला ए कंपनी में शामिल करा सकथन। अब वेंडर ऐप के माध्यम से दुकानदार ला का बेनिफिट होही, त ओला हमन ह देबो परमानेंट ग्राहक। हमर कंपनी में जो ज्वाइन होही, वो वहाँ के सामान खरीदारी करही। ये हही त ओकर दुकान भी चलही, साथ ही साथ ही वो दुकान वाला ला थोड़ा से मार्जिन शेयर करना है कंपनी में, जो आप मन ला रिपर्चेस इनकम के रूप में बढ़ही। ये हरे संगवारी हो, हमर कंपनी के जितना भी अभी तक के फ्रेंचाइजी खुल चुके हैं मात्र 1 साल में। जैसे मांडवाली ईस्ट दिल्ली में खुले हैं, रायपुर छत्तीसगढ़ में, कलकत्ता साउथ दिल्ली में, राजकोट गुजरात में है, कोतवारा उत्तराखंड में है, पल्लवपुरम मेरठ में है, ग्रेटर नोएडा में उत्तर प्रदेश में है, गाजियाबाद में है उत्तर प्रदेश में, आप मन के देहरादून उत्तराखंड में है, आप मन के हरियाणा में है, रेवाड़ी में, बुरारी नॉर्थ दिल्ली में भी है, बोटाद इन गुजरात में भी है, उत्तर प्रदेश में है, हिमाचल में है, उत्तर प्रदेश, इंदौर मध्य प्रदेश में भी है, अउ आप मन में पिथौरागढ़ उत्तराखंड में भी है, अउ कोटीनार गुजरात में भी हवय। एकर अलावा अउ बहुत सारा हवय जो अपकमिंग हवय, जेमा अपन नॉर्थ ईस्ट असम में है, आप मन के राजस्थान में है, आप मन के उत्तर प्रदेश में, अउ आप मन के शास्त्री नगर दिल्ली में खुलत हे, कर्नाटका में खुलत हे, उड़ीसा में खुलत हे, बिहार में खुलत हे, राजस्थान में खुलत हे, पी मार्ट कोटा राजस्थान में है, अउ आप मन के पंजाब में भी एकर फ्रेंचाइजी खुल चुके हे। एकर अलावा संगवारी हो, हमर कंपनी आथे हाइपरटेक मार्केट में भी आवत हे। हाइपरटेक मार्केट में हमर कंपनी अब वो सब बिजनेस ऑनर मन ला इनवाइट करत हे, सब ला welcome बोलत हे, कस्टमर ऑल फ्रॉम डायमंड इंक्लूडिंग सब प्रकार के, जैसे कोई बिजनेस ऑनर है या रिटेल शॉप पर बिजनेस ऑनर जो भी है, छोटे मोटे जो व्यापार चालू करथे, ओला मन ला भी हमर कंपनी इनवाइट करथे। मान के चलो, कई ऐसे ऐसे अच्छा प्रोडक्ट बनाने वाला कंपनी है, लेकिन का होथे, एक मार्केटिंग नहीं है और या फिर ओकर प्रचार नहीं होए, तो ओला बड़े कंपनी बनाए के लिए कुछ सुविधा होना चाहिए। तो हमर कंपनी का करथे, ओला इनवाइट करथे कि आप मन हमर कंपनी में टाई अप करो अउ एक ब्रांड के रूप में उभरो, एकर लिए आप मन ला इनवाइट करत हे। साथ ही साथ कोनो होटल हे, रेस्टोरेंट हे, कैफे हे, स्वीट्स दुकान हे, इन सब मन ला भी इनवाइट करथे। अउ अगर मान के चलो हम कोनो होटल में नाश्ता भी करत हन या खाना खात हन, तो रेस्टोरेंट में खाना भी खाबो, तो हमन ला ओकर रिपर्चेस इनकम आही। कोनो स्वीट्स दुकान से स्वीट्स भी खरीदबो, ओकर भी रिपर्चेस इनकम आही। एकर अलावा पर्सनल बिजनेस ओनर मन ला भी हमर कंपनी इनवाइट करत। पर्सनल बिजनेस ओनर जैसे कि मान के चलो ककरो सैलून दुकान हे, है ना, कोनो डॉक्टर हे, एमन ला भी हम शामिल कर सकथन। साथ ही साथ स्मॉल अउ मीडियम बिजनेस ओनर, जैसे कि छोटे मोटे बिजनेस व्यापारी हे, जो मन अपन खुद के प्रोडक्ट बनाथे, जैसे कई अगरबत्ती के हो गए, जैसे अउ कुछ भी हो से, जैसे छोटे मोटे जो भी व्यापार करथे, ओला का करथे, अब प्रचार करे बर वो समय लगथे, तो हमर कंपनी का करथे, ओला वहाँ एक प्रचार के मौका भी देवत हे। साथ साथ एक मीडियम बिजनेस में ओनर हे, ओला भी हमर कंपनी ह प्रमोट करथे कि आगे आप मन के बिजनेस कर सकथव। अब आथन संगवारी हो, ज्वाइनिंग के बात करथन, त ज्वाइनिंग में हमर कंपनी बहुत सारा ऑप्शन रखे हे ज्वाइनिंग करे के। एमा आप मन ला करे लगही 400 पॉइंट वैल्यू के आप मन ला खरीदारी करना हे। तो एमा आप मन ला 1 साल के मेंबरशिप मिलही, साथ ही साथ आप मन ला मिलथे 1% से 50% डिस्काउंट कूपन मिलही। एकर अलावा आप मन ला डिस्काउंट कूपन मिलथे 1500 रुपया के, अउ साथ ही साथ आप मन ला कैशबैक मिलथे। ये 1500 डिस्काउंट कूपन जो मिले हे संगवारी हो, वो आप मन के जब भी खरीदारी करहू, जो डिस्काउंट होही 1 से 50%, ओकर बाद जो अमाउंट पे करना है, ओमा 5% आप मन ला एडिशनल डिस्काउंट के रूप में मिलही, अउ आप मन ला कैशबैक देथे 1500 तक के, अउ ओकर बाद भी आप मन ला कैशबैक देत रही कंपनी ह। अगर मान के चलो आप मन ह एक बार में खरीदारी नहीं कर सकत हो संगवारी, तो आप मन ह 2 महीना करके भी खरीदारी करके एमा ज्वाइन कर सकत हो। अउ आगे हवय संगवारी, हमर नेक्स्ट जो हवय ज्वाइनिंग जो पैकेज बनाए हे कंपनी ह, ये सबसे अच्छा चीज़ है, काबर कि कंपनी महिला मन के लिए सबसे सुविधाजनक चीज़ दे हे हमर कंपनी ह। ये मा आप मन ला मिलही अल्टीमेट कंपनी के सैनिटरी पैड मात्र 599 के ज्वाइनिंग में। जे अल्टीमेट कंपनी के कीमत है, अभी एक्सेल साइज अवेलेबल है कंपनी में, जो आप मन ला मिलथे 250 रुपये एकर कीमत है। आप मन अमेजोन में भी सर्च कर सकता हो। ये आप मन ला मिलही संगवारी हो 599 के ज्वाइनिंग में तीन पैकेट, मतलब 750 के प्रोडक्ट आप मन ला 600 के ज्वाइनिंग में मिल जाही। साथ ही साथ एमा भी आप मन ला प्राइम मेंबरशिप में जो बेनिफिट रहिसे वो सब मिलही, जैसे 1500 के डिस्काउंट कूपन और 1500 के कैशबैक मिलही। साथ साथ 1 से 50% तक आप मन ला डिस्काउंट भी मिलही। यही चीज में अउ आप मन ला मिलथे, इंग्लिश स्पोकन के कोर्स मिलही। ये कोर्स हर 3 महीना के कोर्स है, जो ऑनलाइन आप मन के कंप्यूटर, लैपटॉप या मोबाइल के माध्यम से एजुकेशन प्रोवाइड करथे। एकर अलावा हमन ला यही 599 के ज्वाइनिंग में डिजिटल मार्केटिंग के कोर्स भी देथे। अब आगे चलथन संगवारी हो, नेक्स्ट जो किट हवय वो है 699 रुपये के किट। एमा आप मन ला सबसे अच्छा चीज है दोस्त, अभी संगवारी हो, जेमा आप मन ला मिलथे कोविड-19 किट, मतलब आप मन ला 500 ml के सैनिटाइजर अउ 25 मास्क मिलही, थ्री लेयर के जो मास्क रहिथे वो। साथ ही साथ यहाँ भी आप मन ला 1500 के डिस्काउंट कूपन अउ 1500 के कैशबैक यहाँ भी मिलत हेवय। चौथा जो किट है संगवारी हो, 699 के ज्वाइनिंग में आप मन ला मिलथे प्लान फोल्डर किट। ये प्लान फोल्डर किट जैसे कि आप मन ला जो PDF अभी चलत हे, वैसे ही आप मन ला पूरा A to Z plan folder book में आप मन ला मिलही। एकर अलावा यहाँ भी 1500 के डिस्काउंट कूपन, 1500 के कैशबैक, ये दोनों चीज आप मन ला मिलत हे। पांचवा जो किट है संगवारी हो, 799 के ज्वाइनिंग में आप मन ला मिलथे एनवी शॉपी के बहुत ही जबरदस्त टी शर्ट मिलही, जेकर से आप मन ला कंपनी ला प्रमोट करे के अउ मौका मिलही अउ आप मन ह एकर माध्यम से अपन के बिजनेस ला ग्रोथ कर सकथा। साथ ही साथ यहाँ भी प्राइम मेंबर के पूरा बेनिफिट मिलही, 1 से 50% डिस्काउंट मिलही। साथ ही साथ डिस्काउंट कूपन 1500 के मिलही अउ कैशबैक आप मन ला 1500 के मिलही। एकर अलावा छठवा किट है हमर कंपनी के एक प्रोडक्ट है बॉडी केयर पाउडर, या फिर एला नहीं लेना तो बेल्ट भी ले सकता हो, ओला भी नहीं लेना है तो आप मन सैनिटरी पैड ले सकता हो। एमा भी कंपनी आप मन ला 400 पॉइंट वैल्यू प्रोवाइड करथे। एमा भी आप मन ला प्राइम मेंबर के दोनों बेनिफिट मिलही, जैसे डिस्काउंट कूपन भी मिलही, कैशबैक भी मिलही। अउ एमा संगवारी हो आप मन के डायरेक्ट एंट्री हो जाथे ऑटो पूल में मात्र 1199 के ज्वाइनिंग में। ये आप मन ला बॉडी केयर जो है आप मन ला अमेजोन में भी मिलही, लेकिन आप मन ला जो ये फैसिलिटी देवत हमर कंपनी हा, वो फैसिलिटी वहाँ पे नहीं मिल पावय। सातवां किट है प्रमोशन किट। प्रमोशन किट में आप मन ला देथे 1299 के ज्वाइनिंग, यहाँ भी आप मन ला 400 पॉइंट वैल्यू देवत हे। जेमा आप मन ला मिलथे दो ठो टी शर्ट अउ एक प्रोडक्ट प्लान फोल्डर में प्लान मिलही, प्लान फोल्डर मिलही। साथ ही साथ आप मन ला मिलथे एनवी शॉपी के एक जबरदस्त पेन। साथ ही साथ आप मन ला डिस्काउंट कूपन मिलही 1500 रुपया के अउ कैशबैक भी मिलही आप मन ला 1500 रुपया के। ए प्रकार से दोस्तों, जैसे आप मन अभी देखत हो स्क्रीन में, तो वही प्रकार से आप मन ला सबसे पहली कंपनी यहाँ कम रेट में प्रोवाइड करही, साथ ही साथ आप मन ला पॉइंट वैल्यू भी देथे। तो वैसे जैसे पॉइंट वैल्यू मिले हे, वैसी प्रकार आप मन खरीदारी कर करके भी आप मन ह एमा ज्वाइनिंग कर सकत हो। अब आथन इनकम के बात करथन, तो सबसे पहली आप मन ला सेल्फ परचेज प्रॉफिट बोलथे। सेल्फ परचेज प्रॉफिट में 1% से 50% आप मन ला डिस्काउंट मिलही। यही ला प्रोडक्ट बेस्ड बिजनेस अधिकांश जो चलथे हेल्थ सेक्टर के, ओ मन बोलथे रिटेल प्रॉफिट, जो हमन पहली खरीदारी करथन, जो डिस्काउंट मिलथे, वो वाला। एकर अलावा हमर चलथन, ये हो गए आप मन के सेल्फ परचेज इनकम, 1% से 50% डिस्काउंट मिलही। दूसरा है रिफरल इनकम संगवारी हो। रिफरल इनकम में का बोलथे कंपनी ह कि अगर मान के चलो 599 के आप मन ज्वाइनिंग करा हो, अउ एकर बाद पॉइंट वैल्यू के 50% आप मन ला डायरेक्ट इनकम, मतलब 400 पॉइंट वैल्यू होथे, 400 पॉइंट वैल्यू को 50% 200 रुपया आप मन ला डायरेक्ट इनकम है। डेली पे आउट है संगवारी हमर कंपनी में। आज आप मन आईडी लगाहू तो कल के डेट में आप मन के अकाउंट में पैसा ट्रांसफर। मैचिंग इनकम में बोलथे संगवारी हो कि आप मन के जो शुरुआत दो आईडी है, ओमा आप मन ला कोई बेनिफिट नहीं दे कंपनी है। मान के चलो 600 का आप मन आईडी लगा दो, आप मन के लेफ्ट में एक आईडी और राइट में एक आईडी करू, तो ओकर कोई बेनिफिट नहीं दे। जैसे ही आप मन तीसरा आईडी जनरेट करता हो, तो फर्स्ट जो है 2:1 के रेशियो है, तेमा आप मन ला 40 रुपया पर मैचिंग के मिलथे। ओकर बाद जितना भी मैचिंग होही पर मैचिंग 1:1 के रेशियो जो रखे है, शुरुआत में 2:1 करना है या 1:2 करना है, ओकर बाकी 1:1 के रेशियो में चलही। तो एमा आप मन ला पर मैचिंग के आप मन ला 40 रुपया मिलही। तो आप मन ला एक कैपिंग रखे संगवारी एमा, जेमा आप मन ला मिलथे 1500 रुपया के डेली के कैपिंग है, पर डे के कैपिंग 1500 रुपया। अगर यही बेस में भी अपन आप मन ह काम करू तो भी आप मन 45,000 महीना के कमा सकत हो। आगे आथन संगवारी हो, रिपर्चेस इनकम के बात करथन, तो रिपर्चेस में कंपनी ह रखे है 20 लेवल के इनकम, जेमा आप मन ला पहला से लेके 16 लेवल तक 0.50% देथे कंपनी ह, अउ 17 से लेके 20 लेवल में आप मन ला 1% कंपनी ह कमीशन देथे रिपर्चेस में। तो आप मन ला लास्ट चार लेवल के बात कर लेथन संगवारी हो। लास्ट चार लेवल के जो आप मन के टीम के साइज बनथे, जहाँ पे आप मन ह 1% में हो, तो यहाँ पे आप मन के टीम का साइज बनथे 19,66,080 झन के टीम बनथे। अउ संगवारी हो, आज कतनो गरीब से गरीब घर रहे, सबके यहाँ आज नॉर्मल खरीदारी 2000 के हो ही जाथे। अगर मान के चलो एक सदस्य, एक फैमिली के लिए 2000 के भी खरीदारी होथे, तो भी हमर मन के नीचे कतना के बिजनेस होथे, आप मन के नीचे कतना के बिजनेस होही? 3 करोड़ 393 करोड़ 21 लाख 60 हजार के बिजनेस आप मन के नीचे होथे। और यहाँ पे हो आप मन ह 1% में, तो आप मन के इनकम बनथे 3 करोड़ 93 लाख 21 हजार 600 रुपया के आप मन के इनकम बनथे। अगर ये इनकम आप मन के हर महीना बनत हे संगवारी हो, तो ये कोई छोटे मोटे इनकम नहीं है। हालांकि एकर लिए थोड़ा सा समय लगही आप मन ला, लेकिन ये बहुत बड़े इनकम बनत हे। अउ आगे के लिए संगवारी हो, हमर नेक्स्ट वीडियो देखू आप मन ह, काबर कि वीडियो बहुत लंबा हो जात हे। तो आगे आप मन ह सेकंड में आप मन ह देखू नेक्स्ट इनकम। चलो संगवारी हो, चालू करथन आगे। ओकर बाद जो इनकम रखे हे कंपनी, रखे हे user promotion bonus. User promotion bonus के सबसे पहले तो आप मन ला बता देथंव संगवारी हो, एकर ले थोड़ा से पीछे ले जाथंव आप मन ला। कंपनी ह का बोलत हे, मात्र 600 रुपया के अपन आईडी लगात हव, तो आप मन ह लाइफ में वन टाइम केवल या लाइफ में एके बार केवल 599 के आईडी वाला एक राइट में लगा दो और 599 के आईडी वाला एक लेफ्ट में, या तो 600 के अपन ज्वाइनिंग करके दो आदमी ला ज्वाइन करा लो, या अपन खुद के तीन आईडी लगा लो। और ये तीन आईडी लगाए के एक बेनिफिट है संगवारी हो, मात्र लाइफ में एके बार 1800 लगाना है। और ये 1800 लगाए के बाद बाय सपोज तो आप मन के काम काकरो नहीं चलत हे, तो भी हमर कंपनी इनकम देथे। संगवारी, यहाँ पे आप मन ला एक जानकारी दे देता हूँ कि आज देखो, कई ऐसी कंपनी है जेमा कोनो में 1000 के ज्वाइनिंग, कोनो में 2000 के ज्वाइनिंग, कोनो में 5000 के ज्वाइनिंग, कोनो में 10,000 के ज्वाइनिंग, कोनो में 15,000 के भी ज्वाइनिंग है। लेकिन होथे का, नेटवर्क मार्केटिंग जितना भी अभी तक कंपनी चलत हे, ओमा का होथे, आदमी जुड़ तो जथे, लेकिन ओमा का होथे, एक बार आदमी खरीदारी करही, दो बार खरीदारी करही, तीन बार खरीदारी करही, फिर ऑटोमेटिक आदमी ह नेगेटिव हो जाथे अउ का करथे, वो ह बिजनेस ला बंद कर देथे। बिजनेस ला बंद करथे तो ओला 1 रुपया के भी बेनिफिट नहीं हो सके। लेकिन हमर कंपनी का करे हे कि यहाँ पे आप मन ला मात्र लाइफ में एक बार जो आप मन तीन आईडी लगा देव, 599, 599, 599, एकर आप मन ला बेनिफिट देथे कि ऑल ओवर इंडिया कोई भी कहीं भी होय, अगर तीन आईडी के साथ जनरेट करथे अपन या अपन ऑटो पूल में जो भी आथे, यूजर प्रमोशन बोनस ए लेवल में आथे, तो आप मन ला एकर बेनिफिट मिलते रही। मतलब लाइफ में एक बार जो 1800 लगा देवे एनवी शॉपी में, ओला अब लाइफ टाइम इनकम मिलही। तो एमा का होथे कि जैसे कोई भी, चाहे दिल्ली में होय ज्वाइनिंग, चाहे कोनो, हाँ, महाराष्ट्र में होय, चाहे मुंबई में होय, चाहे कहीं भी होय, वो जैसे ही तीन आईडी के साथ जनरेट करथे, वो ऑटोमेटिक आप मन के नीचे जनरेट हो जाथे। तो वैसे जनरेट होइस तो आप मन के नीचे एक आदमी आगे, फिर कहीं के आदमी ज्वाइन करी तीन आईडी के साथ, तो आप मन के दूसरा आईडी आगे। तो जैसे ही आप मन के नीचे दो आईडी आइस, तो दो आईडी से 40-40 रुपया के हिसाब से सबसे पहली लेवल में 80 रुपया आ जाही। चार आदमी आइस तो फिर 40 के हिसाब से 160 रुपया आ जाही। आठ आदमी आइस तो फिर 40 के हिसाब से 320 रुपया आ जाही। और 16 आदमी 40 के हिसाब से 640 रुपया आगे, 32 आदमी 50 के हिसाब से 1600 रुपया आगे, 64 आदमी 70 के हिसाब से 4480 रुपया आगे, 128 आदमी आए से 120 के हिसाब से आप मन ला 15,360 आगे। ये टोटल कैलकुलेशन बनथे संगवारी हो 22,640 रुपया के। अब मैं आप मन ला एक जानकारी दे देता हूँ तो संगवारी हो, एकर मात्र देखो एक बार लाइफ में जो 1800 लगा है, अब मैं बोलता हूँ ये इनकम आए बर 2 साल या 3 साल भी लग जाही। आप मन आज बताओ, कोई ऐसे बैंक बता दो जेमा आप मन मात्र एक बार जो 1800 लगाओ ओकर 22,000 या 22,000 करके दे दिही। ये असंभव है। काबर कि आज अगर हमन 1500 जो लगात हन, ओला अगर हमन ह संगवारी हो कोई बैंक में जमा करबो ना, तो भी कम से कम 7 से 8 साल ओला जस्ट डबल होए बर लगही। तो यहाँ पे कंपनी का करे संगवारी, जैसे ही 22,640 रुपये आइस, तो यहाँ से का करथे, आप मन के जो लास्ट इनकम आई, ओमा से 2000 रुपया कंपनी डिडक्ट कर देथे आप मन ला नेक्स्ट पूल बर। मतलब आगे आप मन ला अउ इनकम देना चाहथे कंपनी ह, अतने में रोकत हे, आगे आप मन ला इनकम दे बर का करिस कंपनी ह, आप मन ला आगे बढ़ा दिस, जो आप मन के 2000 रहिस, ये 2000 ला कंपनी ह फिर सात लेवल में बांट दिस, 200, 200, 200, 200, 200, 400, 600 करके। आप मन ह टोटल कैलकुलेशन कर लू, आप मन के 2000 जो डिडक्ट होइस हे, वो ये 2000 रुपया आप मन ला कंपनी फिर से बांट दे हे। मतलब कंपनी हमरे पैसा ला हम भी ला बांटत हे। तो ठीक है संगवारी हो, तो आगे चलथन। यहाँ पे आप मन के नीचे फिर जैसे पहले पूल से जो आदमी भी आगे बढ़ही, वो आदमी आप मन के सेकंड पूल में आही, और सेकंड पूल में जैसे ही तो आप मन के नीचे दो आदमी आइस, तो दो आदमी के आए के 400 रुपया, चार आदमी आइस, चार आदमी के आए से 800 रुपया, आठ आदमी आइस तो 1600 रुपया, 16 आदमी आइस तो फिर 3200 रुपया, 32 आदमी आइस तो 64 रुपया, 64 आदमी आइस तो 25,600, और 128 आदमी आए के 76,800 रुपया देथे। फिर यहाँ पे के टोटल कैलकुलेशन बनथे संगवारी हो 1,14,800 रुपया। एकर बाद फिर यहाँ से आप मन के 10,000 रुपया कंपनी ह आप मन ला नेक्स्ट पूल में ले जाथे यहाँ से काट के। फिर आप मन के 10,000 ला फिर कंपनी सात लेवल में बांट देही। एमा आप मन के फिर से दूसरा पूल से जो आदमी आही, वो आप मन के तीसरा पूल में आप मन ला सपोर्ट करही। तो जैसे ही दो आदमी आइस तो ओकर 1200 रुपया, चार आदमी आइस 2400 रुपया, आठ आदमी आइस 5600 रुपया, 16 आदमी आइस 12,800 रुपया, 32 आदमी आइस 28,800 रुपया, 64 आदमी आइस 1,28,000 रुपया और 128 आदमी आइस 5,63,200 रुपया आप मन ला फिर से बांट देथे। टोटल होथे संगवारी हो 7,42,000 रुपया तीसरा पूल में। फिर यहाँ कंपनी आप मन के 50 रुपया डिडक्ट कर दिही और ओला ले जाही आप मन ला पूल नंबर 5 में। पूल नंबर 4 में, पूल नंबर 4 में संगवारी हो, फिर आप मन के दो आदमी आइस, तो फिर आप मन ला 2000 के हिसाब से 4000 रुपया आई, चार आदमी आइस 8000 रुपया, आठ आदमी आइस तो 16,000 रुपया, 16 आदमी आइस तो 3200 रुपया, 32 आदमी आइस तो 64,000 रुपया, 64 आदमी आइस तो आप मन ला 9,60,000 रुपया, और 128 आदमी आए से 32 लाख रुपया आप मन ला फिर से कंपनी देथे। टोटल होथे 42,84,000 रुपया। फिर यहाँ से कंपनी का करी, 2 लाख रुपया फिर से यहाँ पे आप मन के डिडक्ट कर दिस, मतलब काट दिस हे, और ओला ले जाही पूल नंबर 5 में, यूजर प्रमोशन बोनस 5 में। 5 में आए तो का होइस, फिर यहाँ पे आप मन के जो चौथा पूल से निकल के आही, वो आप मन ला पांचवा पूल में सपोर्ट करही। तो जैसे ही दो आदमी आइस, दो आदमी आए के आप मन ला 10-10 हजार के हिसाब से मिलही तो 20,000 रुपया, चार आदमी आए से 10-10 हजार के रुपया के हिसाब से मिलही तो 40,000, आठ आदमी से 80,000, 16 आदमी से 2,40,000, 32 आदमी आए से 6,40,000, और 64 आदमी आए से आप मन ला मिलथे 22,40,000 रुपया, और 128 आदमी आए से मिलथे 1 करोड़ 28 लाख रुपया संगवारी हो। एमा से का करिस कंपनी ह, ये टोटल कैलकुलेशन करहू संगवारी, तो एमा बनथे 1,60,60,000 रुपया। फिर यहाँ से 5 लाख रुपया आप मन के फिर से डिटेक्ट कर देथे कंपनी ह, पुन नंबर 6 में आप मन के एंट्री कर देथे। फिर यहाँ पे दो आदमी जो आप मन के पांचवा नंबर, पांचवा पुल से जो आदमी आही, वो आप मन ला छठवा पुल में सपोर्ट करही। जैसे ही दो आदमी आप मन के तो 20-20 हजार के हिसाब से 40,000 रुपया, चार आदमी आए से 80,000 रुपया, आठ आदमी आए से 1,60,000 रुपया, 16 आदमी आए से 8 लाख रुपया, 32 आदमी आए से 19,20,000 रुपया अउ 64 आदमी आए से 51,20,000 रुपया आप मन ला मिलही। 128 आदमी आए से आप मन ला मिलही 3 करोड़ 20 लाख रुपया। तो टोटल होथे संगवारी हो 4 करोड़ 1 लाख 20 हजार। अउ आप मन ला संगवारी हो बता देथंव, पहला से लेके जो छः पुल आप मन ला बताए हवं, ये छः पुल में टोटल 6 करोड़ तक के प्रॉफिट देथे कंपनी ह। मतलब लाइफ में जो एक बार 1800 लगा दे ह, तो आप मन ला लाइफ टाइम इनकम आवत रही। एमा होथे का संगवारी हो कि अभी तक जैसे आप मन ला बताए हंव, 15,000 के ज्वाइनिंग करो चाहे 20,000 के ज्वाइनिंग करो, आप मन ला 1 रुपये भी नहीं आवत हे। तो आदमी मन जुड़ तो जाथे, एकर बाद बोलथे कि आज नेटवर्क मार्केटिंग बेकार चीज हे। ये सब सुने ला मिलथे कि ये सब आदमी मन ला बेवकूफ़ बनाए के बिजनेस हे, ये चैन सिस्टम वाला बिजनेस हे, ऐसे हे वैसे। तो ये सब चीज ला, यही भांति ला हटाए बर कंपनी ह ये इनकम ला देवत हे। अब मान के चलो कोई आदमी ह एमा जुड़िस, अब ओला 4 महीना होगे, 6 महीना होगे, 1 साल होगे, 2 साल होगे, अब वो आदमी ला पता चलिस कि मोर कुछ ना कुछ इनकम आवत हे, त का वो चुप बैठही संगवारी हो? वो चुप नहीं बैठे, बल्कि एकर बारे में अउ चार झन ला जानकारी दे के चालू कर दिही। अउ आप मन ला एक चीज अउ बता देता हूँ संगवारी हो, एमा का होथे, आप मन के कंपनी ह 10% टीडीएस काटही। अउ एमा सबसे अच्छा चीज करे कंपनी ह, वो का करे हे, 10% आप मन के रीपरचेज के लिए एमा पैसा काटत हेवय। अब एमा का होगे संगवारी हो कि आदमी जुड़ तो जाथे, ओकर बाद आप मन के नीचे खरीदारी नहीं करत हे, तो आप मन के रीपरचेज इनकम नहीं बने। तो कंपनी का करिस, यहीं से 10% काटिस। जब वो इनकम देवत हे कंपनी ह, अब फोकट में पैसा आही, तो फोकट के पैसा के खरीदारी हर कोई कर सकथे, है ना भाई। तो यहाँ पे आप मन के जितना भी पुल आही, ओमा आप मन के अलग से रीपरचेज के लिए आप मन के पैसा काटत हवय। जैसे उदाहरण के तौर में आप मन ला छोटे से बता देता हूँ, जैसे 22,640 रुपया आही, तो समथिंग एमा आप मन ला 2000 के राशन फोकट में मिलही। फोकट में मतलब आज तक जितना भी नेटवर्क मार्केटिंग कंपनी देखे हो संगवारी हो, तो ओमा आप मन ला हेल्थ के प्रोडक्ट मिलथे, और साथ ही साथ का आप मन जो राशन लेवत हव ओला बंद तो नहीं करे, वो भी आप मन के खरीदारी होते रहिथे। का आज तक कोनो भी कंपनी ह आप मन के राशन फ्री करे हे? नहीं करे हे। तो ये एनवी शॉपी एक पहली ऐसे कंपनी है, जेमा आप मन ला एक समय आही कि आप मन ला फ्री में भी राशन मिलही। जैसे कि मैं खुद आप मन ला बता देता हूँ कि मैं ह खुद 2000 रुपये के राशन फ्री में लेके आ चुके हूँ। तो कंपनी आप मन ला का करथे, यहाँ पे 22,640 रुपये जब आही तो यहाँ पे 2000 के आप मन ला खरीदारी करना है। नेक्स्ट जब 1,14,000 रुपये आही तो यहाँ पे आप मन ला 10,000 रुपये के खरीदारी करना है। ये होथे आप मन के रिपर्चेस। ऐसे ही जैसे जैसे इनकम बढ़त जाही, जैसे ये 7,42,000 रुपया होइस तो आप मन ला 70,000 के खरीदारी करना है। ऐसे ही आगे बढ़ते जाही। एकर अउ एक चीज बता देता हूँ संगवारी, जो आप मन ह 1800 दे के जो एक आईडी आप मन के ऑटो पुल में आ रहिस हे, तो यहाँ पे आप मन ह देखो, जैसे ही छठवा पुल में आता, पहला पुल में ले जाता हूँ, छठवा पुल में आहो तो यहाँ पे प्रेवन करके एक आया लिखे है 400 रुपया। तो ये 400 रुपया के का होथे संगवारी, आप मन के एक अउ आईडी कट जाथे। मतलब जो एक आईडी है आप मन के आगे पुल में जावत है, नेक्स्ट पुल में, तो ओकर पीछे दू झन अपन बच्चा छोड़ के जावत है। मतलब ये दो आईडी आप मन के फिर से रनिंग हो जाही पहला लेवल में। मतलब आप मन के एक आईडी आगे बढ़िस अउ दू आईडी आप मन के पीछे छोड़ दिस, मतलब आप मन के ऑटो पुल में तीन आईडी हो गए। वही प्रकार से आप मन ला दूसरा पुल में देखो, आप मन के बहुत सारा आईडी अउ कटे हुए हैं। ऐसे टोटल करके संगवारी हो, आप मन ला जानकारी दे देता हूँ, टोटल 300 आईडी आप मन के जो एक आईडी ऑटो पुल में आए हैं, ओकर 300 आईडी कटही, अउ वो 300 आईडी फिर 6-6 करोड़ के रनिंग में रही। तो आप मन खुदे सोच लो संगवारी हो, का एक बार कम एनवी शॉपी में अगर आप मन 1800 लगा देथव, तो आप मन के इनकम आप स्रोत कभी भी बंद नहीं हो सके। जबकि दूसर कंपनी मन में का होथे, अभी तक जो भी कोई आदमी ज्वाइन होइस अउ वो काम करही तो पैसा जाही अउ नहीं करही तो नहीं आवय। तो कई झन ह एकर माने के बर तैयार ही नहीं होय हमर एनवी शॉपी में कि ऐसे कैसे बैठे बैठे कोई इनकम दे दिही। तो संगवारी, अगर आप मन ला विश्वास नहीं है तो आप मन ह केवल तीन आईडी जनरेट करके रख सकथव, हमर कंपनी में आईडी लगवा के रख लो। अउ जतने काम करहू संगवारी हो, उतना ज़्यादा बेनिफिट हे। अउ वो जतने हमन ह ज़्यादा काम करबो, उतने जल्दी हमर मन के जो ये इनकम बतात हूँ, जो यूजर प्रमोशन बोनस के इनकम, वो आप मन ला हमेशा आवत रही। आगे चलथन संगवारी हो, एमा देथे आप मन ला कार फंड 25 लाख रुपया के, जेमा कंपनी ह बोलत हे कि आप मन के पूरा टीम मिला के 10,000 के मैचिंग आप मन के होना चाहिए, मतलब 10,000 राइट में, 10,000 लेफ्ट में। जब भी होगे, यहाँ कोई टाइम लिमिट नहीं है संगवारी हो, लेकिन अधिकांश कंपनी के, आप मन ला दूसर कंपनी के बता देता हूँ कि यहाँ पे कंपनी मन का कर देथे कि एला 1 साल में अचीव करना है, एला 6 महीना में अचीव करना है, या एला 2 साल में अचीव करना है, ऐसे करके कंडीशन रख देथे। ओमा का होथे कि हमन मेहनत करथन कि चलो ये लेवल ला अचीव करबो, हमला कार अचीव करना है, लेकिन हमन का करथन कि हमर बिजनेस उतना नहीं हो पावय, जेकर वजह से का होथे कि ऊपर वाले आदमी मन ला, हमर जो सीनियर रहिथे, हमर अपलाइन मन रहिथे, ओ मन ला एकर बेनिफिट मिलथे, लेकिन हमन ला नीचे वाला मन नहीं आवय। तो यही वजह है कि आदमी मन बोलथे कि ऊपर वाला ह तो सक्सेस हो जाथे, लेकिन नीचे वाला मन ला कोई बेनिफिट नहीं होवय। तेकर वजह से हमर कंपनी ह कोई टाइम लिमिट नहीं रखे। एमा जब भी आदमी जे साल में भी, चाहे 1 साल हो सकथे, 2 साल हो सकथे, 3 साल हो सकथे, जो भी साल में यहाँ 10,000 ओकर मैचिंग होगे, तो यह पक्का 25 लाख के कार फंड में आ जाही। एमा से का करथे, कंपनी ह 5% निकालही, और ये लेवल में जितना भी आदमी रही, ओला अपन प्रॉफिट के जितना भी आदमी ए लेवल में रही कार फंड में, ओला बराबर डिस्ट्रीब्यूट कर दिही कंपनी ह। वइसने प्रकार से आप मन ला 30 करोड़ में, सॉरी, 1 करोड़ के आप मन ला हाउस फंड देथे। हाउस फंड में 1 करोड़ रुपया, जेमा आप मन के टारगेट रखे हे 30,000 मैचिंग के। अब संगवारी हो, जो 10,000 आदमी हमर मन के पहली होइस, उही आदमी मन ला अगर तीन-तीन आदमी भी करवाथन, तो भी हम 30,000 के मैचिंग में पहुंच जबो, जेमा हमन ला देथे कंपनी ह 1 करोड़ के हाउस फंड, जेमा से का करथे, कंपनी ह 5% निकालथे, अउ जे ए लेवल में जितना भी व्यक्ति रही, ओला बराबर डिस्ट्रीब्यूट कर देथे। आगे चलथन संगवारी हो, पेंशन बोनस, एमा का बोलथे, फंड परफॉर्मेंस, मतलब जैसे मान के चलो आप मन के 9 साल में 5 लाख मैचिंग के पेयर हो जाथे, तो यहाँ पे कंपनी ह एक स्पेशल ऑफर रखे हे कि यहाँ आप मन ह हर महीना कंपनी के प्रॉफिट के 5% ले सकथव। अब आथन संगवारी हो, रॉयल्टी के बात करथन कि का हे, हमन ह जतना भी काम करथन, एक समय आही कि हमरो मन के शरीर थक जाही संगवारी। एमा का होथे कि एकर बाद एक स्तर आए के बाद हमन भी थक जाबो। तो कंपनी का करे हे, एमा रॉयल्टी के रूप में आप मन ला अलग से पैसा देवत हे। एमा का हे, स्टार डायमंड क्लब में पहुँचे बर हमन ला टोटल हमर पूरा टीम मिला के 1 करोड़ के बिजनेस जे भी साल दे सकथन, जैसे मान के चलो 2020 चला, 2021, 2022, 2023, जो भी साल में एक साल के अंदर में हमर 1 करोड़ के बिजनेस हो जाही, तो हम यहाँ पे कंपनी के प्रॉफिट के 5% के हकदार रहिबो। दूसरा है रूबी डायमंड। रूबी डायमंड में फिर 5% देवत कंपनी है। 5% में आप मन ला मिलथे, 5 करोड़ के बिजनेस होना चाहिए 2 साल में, तो हमन फिर से 5 करोड़, 5% में चले जाबो। ओकर बाद फिर है गोल्ड डायमंड। गोल्ड डायमंड में कंपनी बोलत हे 10 करोड़ के बिजनेस आप मन के कोई भी जो 4 साल में हो जाना चाहिए। फिर यहाँ पे हमन ह 5% के भागीदार रहिबो। टोटल संगवारी हो, आप मन ला 15% के भागीदार हमर कंपनी ह आप मन ला बना देथे। रैंक अचीवमेंट भी रखे हे हमर कंपनी में संगवारी हो, जैसे कि आप मन के मान सम्मान के भी फुल व्यवस्था रखे हे कंपनी ह। तो हमर का होथे, सिल्वर स्टार लेवल में जाहू तो आप मन के पीडीएफ में आप मन के फोटो वगैरह आ जाही। सिल्वर स्टार में जाए बर का करे लगही, कंपनी में 500 मैचिंग के पेयर के, मतलब आप मन के लेफ्ट में 500 और राइट में 500 होही, तो आप मन सिल्वर स्टार बन जाहू। गोल्ड स्टार बर कंपनी बोलथे 2000 राइट में, 2000 लेफ्ट में होना चाहिए, जेमा हमर अपलाइन मिस्टर विमल कुमार सर भी पहुंच चुके हवय। पर्ल स्टार में आप मन के 5000, 5000 मैचिंग होना चाहिए। डायमंड स्टार में आप मन ला 20,000 मैचिंग होना चाहिए। डबल डायमंड में 50,000 के मैचिंग होना चाहिए। क्राउन में आप मन के 1,50,000 के मैचिंग होना चाहिए और क्राउन एम्बेसडर में 50 लाख के मैचिंग होना चाहिए। एकर अलावा हमर कंपनी देथे संगवारी हो फ्रेंचाइजी बोनस। फ्रेंचाइजी बोनस जेला आप मन बता देथव कि मान के चलो हमर कंपनी में ज्वाइन करे हो अउ आप मन एकर बारे में लोगन ला जानकारी देवत हव, अउ मान के चलो कोई आदमी ला एकर बारे में अच्छा लगिस हे बिजनेस ह, अउ वो अपन खोल दिस हे एकर शॉपी, तो वो जतना भी अमाउंट के फ्रेंचाइजी खोलथे तो ओकर 3% आप मन ला इंस्टेंट आ जाही। एकर अलावा संगवारी हो, देखो कोई भी कंपनी ह का होथे कि जैसे आप मन ह कोई फ्रेंचाइजी खोलवा देव, ओकर तो इनकम दे देथे, बहुत सारा कंपनी देथे, लेकिन ओकर बाद जो शॉपी वाला है वो अपन सामान लावत हे अउ बेचत हे, ओकर आप मन ला कुछ बेनिफिट मिलथे का? नहीं मिले। तो यहाँ पे का करे कंपनी ह, आप मन ला ओ दुकानदार के जो प्रॉफिट होही ओकर 0.3% आप मन ला हर मंथ अलग से इनकम देवत हे। ये बहुत जबरदस्त इनकम है संगवारी हो, एला आप मन ह ले सकथव। जितना ज़्यादा फ्रेंचाइजी खोलवाहू, उतनी आप मन ला बेनिफिट हवय। ओकर बाद वीक में बोनेंजा अलग से निकलथे हमर कंपनी में, वीकली बोनेंजा, 6 महीना में बोनेंजा, साल के बोनेंजा अलग से हमर कंपनी में निकलथे। ये हरे हमर कंपनी के बोनेंजा, 2000 पेयर मैचिंग में आप मन ला बजाज प्लेटिना, और आप मन के टारगेट रही हर महीना में 36 मंथ ईएमआई आप मन ला पटाए ला पड़ही। आगे बढ़थन, आप मन ला मंथली बोनेंजा भी हवय। एकर बाद हे हमर क्राउन फंड अचीवर मैडम हे, जो आप मन ला प्लान हमेशा जूम मीटिंग में प्लान के प्रेजेंट करथे। रेखा कुकरेजा मैम, जे ह हमर कार फंड अचीवमेंट, जो 25 लाख के अचीवमेंट मात्र ये एक साल में अचीव करे संगवारी हो, बहुत जबरदस्त। अउ मैडम ला आप मन ह एनवी शॉपी के प्लान प्रेजेंटेशन जूम मीटिंग में भी आप मन ह देख सकत हव। ये मोमेंट हे जो आप मन के मैडम ह जब गाड़ी लीस हे, ओ में अचीवमेंट। ये ह मैडम ह आप मन के 6 महीना में 7500 रुपये के मैचिंग करे हे, मतलब आईडी के मैचिंग करे हे, तो आप मैडम ला कार अचीव होए रहिस हे। ये हरे संगवारी हो, सिल्वर स्टार रैंक में जो पहुँचे हुए हे, वो मने एकर अलावा सिल्वर स्टार में ये मन भी हवय, जेमा हमर रायपुर के भी आदमी मन हवय। साथ ही साथ गोल्ड स्टार रैंक में हवय, जेमा हमर ये हरे हमर तीसरा नंबर में जो लगे हवय विमल कुमार सर, ये हमर रायपुर छत्तीसगढ़ के मेन फाउंडर हे, जेकर माध्यम से हमला ये बिजनेस के जानकारी मिलिस हे। एला बहुत बहुत धन्यवाद देथन हम ह, काबर कि यही एक व्यक्ति जेला हमर तक ये बिजनेस ला लइस हे, अउ हम ह आज आप मन के तुम तक पहुँचाए के प्रयास में लगे हुए हन। तो संगवारी हो, आप मन ला एकर बारे में, ये हरे हमर कंपनी के अकाउंट नंबर, जेमा आप मन ह आप मन के पेमेंट करके हमन ला स्क्रीनशॉट भेज सकथव अउ आप मन के आईडी लगवा सकथव, या डायरेक्ट हमर मन के डिस्क्रिप्शन में आप मन ला नंबर मिल जाही, ओमा आप मन ह कर सकथव। ये टर्म ऑफ कंडीशन, जेमा आप मन के पूरा डिटेल बताए गे हे, जेमा आप मन के जैसे 200 रुपया डायरेक्ट इनकम हे, ओमा से कागजी जैसे ही 200 रुपया होही, तो आप मन के ऑटो विड्रॉल कंपनी में हो जाही। 10% आप मन के टीडीएस चार्जेस कटथे। ठीक है संगवारी हो, एला तो आप मन जानत हो संगवारी हो, ये हरे बिल गेट्स, जेला एक आप मन ला जानकारी दे देत हूँ। एक न्यूज़ चैनल वाला मन हे, एला एक ऐसी क्वेश्चन करिस हे, जब एकर कॉन्फ्रेंस मीटिंग रहिस हे, तो एकर ला मीटिंग में एला न्यूज़ वाला मन पूछिस कि अगर आप मन के पूरा बिजनेस अगर क्षति हो जाथे, नुकसान हो जाथे, तो आप मन के बिजनेस ला कैसे स्टार्ट कर सकथा? तो एकर एक ही जवाब रहिस हे, अगर मोर पूरा बिजनेस भी खत्म हो जाही, तो मैं एक ही चीज़ से अपन बिजनेस ला फिर से खड़े कर सकथंव, वो हरे नेटवर्क मार्केटिंग। तो संगवारी हो, अतना बड़े आदमी ह अगर ये बात ला बोलत हे, तो आज नेटवर्क मार्केटिंग कोई छोटे मोटे बिजनेस नो है। अउ नेटवर्क मार्केटिंग ऐसे बिजनेस है, जेमा आज कई लोगन के रोजगार चलत हे। तो हमर एनवी शॉपी के मेन प्लानिंग भी हवय, आप मन के बता देता हूँ जानकारी के लिए, कि आने वाला समय में हम कई लोगन ला रोजगार देबो। ये हमर कंपनी के मेन विजन अउ मिशन भी हवय। धन्यवाद संगवारी हो। अउ आप मन ला जुड़े बर मोर डिस्क्रिप्शन में मोर नंबर हे, अउ अगर आप मन ह जानना चाहो तो आप मन ह अलग से ले सकथव, 9753556317, ये हरे मोर नंबर, व्हाट्सएप नंबर हे। अउ साथ ही साथ आप मन ला कॉलिंग नंबर भी दे देता हूँ, 7987390034, ये हमर मोर मोबाइल नंबर। धन्यवाद संगवारी हो, अतना देर ले मोर सुने हव। जे आदमी मन ज्वाइन हो चुके हे, ओ मन ला बहुत बहुत बधाई हो। अउ जे आदमी मन ज्वाइन नहीं होए, ओ मन अभी तुरंत ही एनवी शॉपी तुरंत ही ज्वाइन करो। जे मन आप मन ला ये वीडियो भेजत हे, ओ मन ला, या आप मन ला डिस्क्रिप्शन में मोर नंबर हे, आप मन ओमा भी संपर्क कर सकथव।